माँ सही सलामत घर वापस पहुँच जाए, इसके लिए आप लोग इस वीडियो को अधिक से अधिक शेयर करें और इस फ़ोन नंबर पर फ़ोन करें, ताकि उसका घर तक पहुँचने में सफल हो। देख सकते हैं भाई लोग, चारों तरफ पूरा झाड़ी है, बीच में पूरा खाई है, उसमें घुस गई है। आप देखिए किस कारण से ये औरत पागल हो गई है और घुस गई है और क्या बतलाती है अपने आप को। और ये झाड़ी से निकलना नहीं चाह रही है, बार बार रिक्वेस्ट किया जा रहा है, तब ये बाहर निकलने का प्रयास कर रही है। तो फाइनल देखते हैं कब तक में निकलती है। इस औरत का पूरी जानकारी चाहते हैं तो पूरी वीडियो देख के पता चल जाएगा। ये थोड़ा देर उधर जा रहा था गेट तरफ। के? इसी के जैसे देखे। देखे तो कहे नहीं बोले। उधर गेट तरफ निकल रहा था। मनी सबसे हुई, इन्हें निकाल, इन्हें निकाल। नहीं मारा। कखन आके घुस रही से के बताओ? काने साले? हाँ, थोड़े देर स्कूल दान हुने निकलत रहे जो। कहाँ जाती तब? कहाँ? हाँ? काल कुदात रहे। मोके डब्बा कुदात मारा तो गिटरो से भगते भगते कहाँ संगिया घुसते घुसते इन्हें आलो, लेकिन इन्हें सब सुनने जा रहा हूँ, नदी बटे फेंका गेलो। लौरल स्कूल जाते, चले को मुर्ख दूर से बैठो, तो उनका सामान उनको मैं कोनो नहीं छुओ। और मोर दादा में देखा है, कोनो नहीं छुओ। काले भावा दे तो? मोके दाई तो मुरा तो बेटा इस बात से। काले मुरा दे? उन्हीं चल उन्हें। इसका बात से पता चलता है कि इसका दिमागी संतुलन पूरी खराब हो चुकी है। हुने जा, हिने, धिने, हुने, चल रास्ता दिखा दे, चल। की बतला रही है। तो देख सकते हैं भाई लोग, हम लोग के पास एक जो अच्छा से बोल नहीं सक रहे हैं, शायद पागल हो गई है, तो आई थी और जा रही है, उसको रास्ता दिखा देते हैं। तोर बेटा ने का नाम कहले? रोहित, रोहित कहले और मोर बुढ़ाई जुंगा। जुंगा? हाँ। बोलाए दे। नहीं बोला। ना बोला बाबा, ना, मर तुम रह दो। वही मन कहत रहे कि निकले दो, निकले दो, कहते लक्ष्मी निकलो। फोन करके बोलाए देला। नहीं, नहीं, नहीं बोला। ना बोला, ना। तो कहाँ जाबे एखन? मैं तो नहीं, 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 फोन करके हुने रास्ता ना के हुने, हिने रास्ता, हिने, हिने। रास्ता है। क्यों नहीं खड़ा है यहाँ पे? चलो। नहीं खाए। वही तो ना है। मैं तो सुबह नहीं जाता। ना खाए, ना खाए, चल नहीं, चल। कहाँ, कहाँ कौन जा रहे है? झूठ ना मूठ कर खिसला। चल, जाओ, जाओ, आगे तरफ जाओ तो रास्ता दिखा दो। जा। चल, रास्ता दिखा दो, जाओ, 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 आगे तरफ। जाओ, दौड़ के आगे जाए, निकलो तुम लोग। रास्ता दिखा दो। उससे आगे निकलो, दौड़ के आगे। और चल, चला मैया, चलो आगे, रास्ता दिखा दो। उधर रास्ता नहीं है, उधर रास्ता नहीं है। नहीं, हम इधर से जा रहे हैं, निकल जा रहे हैं। उन्हें और नदी छिकावे, कहाँ रास्ता जावे? छिकावे तो मैं आते कहाँ जावे एखन? दूसरे डर को। कहाँ जावे? इन्हें और कौन गाँव है? इड्रो करी किस कहा थे, इड्रो करी को कहा थे, तो जिन जान में कौन कौन गाँव है सके? मोके अति घर से निकले दिए, फिर मैं कौन बजरन जाबो, और मैं अति उल्ली के बड़ी करबो, फसबो। सौरिया जाबे? हाँ, कौन बटी डाल? जा, जा। चलो, चलो, सौरिया दिखा दे, चल। सौरिया में क्या है जो सौरिया जाते? हाँ, ऐसे ही मुर्गी की बटी। ठीक है, तो नाम बता, बता, मैंने फोन कर तब लेके आ पाए। सौरिया के ही के? हरियर मटर के जाना? हाँ, हाँ। हाँ, तो? कैले नंबर लाई हूँ करते हरियर मटर। रुक, हरियर मास्टर फोन करे। नहीं का? नहीं, नहीं। बतिया और जा। नहीं, नहीं बतिया, वो तो है के ना, किसा करते हैं। तोर का नाम है किता? भाई। तोर का नाम लगे? मोर? हाँ? मोर काला उरेन। हाँ? काला उरेन। काला? देखे दे मई रे भाई गो। और एदे देख। कहाँ झूठो? नहीं, फुइल है एदे, ईद गन से। अंधार अंधार इन्द्रा में ढुइक रहूँ, डबल गोल करत रहूँ, अरे एगो बुढ़िया और एगो छोड़ा जाए के निकले। कौन जगह इन्द्रा में घुस रही? मोर दीदी उनका घर दिरा। कहाँ, कहाँ, कौन गाँव में? इडरो में। इडरो में घुस रही? हाँ, मुरुख को अंधार जल्दी। हरियर का बेटा का फोन कर दे। नहीं तो। ये बुढ़िया मन नहीं खा गया है? हाँ, इडरो कर दी मुझे। वो मुझे धारे लावा था मैं। राहुल और का कहले तोर बेटा का नाम? रोहित और मंगले। रोहित और मंगले। हाँ। और मोर बिट्टी कर सलमी। तीन गो हैं। वो दो जन लोग हैं घर में, मैं नहीं नहीं खाए, उन्हें कोई नहीं खाए। मैं देख लो तो। मुके इन्हें, मैं जब ये बिट्टी इजे से रहता है, इन्हें से, चल, इन्हें से दिखाए थे। डहार दिखाए थे, उन्हें जगह से। इन्हें नहीं के डहार। उन्हें जाने। तो देखिए भाई लोग, अभी जा रही है तो किस तरह, किधरों जाने का नहीं चाहती है, अपना घर भी नहीं, सौरिया भी नहीं, ना कहीं फ़ोन करने भी नहीं देती है। और देख रहे हैं नदी तरफ से किधर निकल जाती है। हम लोग तो रास्ता दिखला सकते हैं और कुछ नहीं कर सकते हैं ये पागल व्यक्ति को। तो देखिए, वीडियो में बने रहिए। अभी निकाल लेते हैं, हम भी दौड़ते जा रहे हैं जैसे उधर चल गई ढेर आगे, आगे की ओर बढ़ रही है, हम भी दौड़ते जा रहे हैं। और दो गो मुन्नी लोग हैं, देखते हैं कहीं फ़ोन कर चाहते हैं तो फ़ोन करने ही नहीं देती है। तो देखिए, बने रहिए। सुबह सुबह आके झुंडों में घुस गए थे और और देख सकते हैं हम लोग जगह से जा रहे हैं। यह जगह चल जा, किनार किनार संवरिया ले जाइए है रास्ता। हाँ, किनार किनार जाने, नदीर किनार किनार चल जा, ले जाए। तो भाई लोग, चली गई औरत, जो देख सकते हैं किस प्रकार झुंड में घुस गई थी और किस तरह निकले और उधर से जाने नहीं चाह रही है। रास्ता दिखला रहे हैं तो उस तरफ से जाना नहीं चाह रही है कि हमको पकड़ने के लिए आए हुए हैं, हमको पकड़ के ले जाएंगे। उधर से और तुरंत लौट गई और नदी तरफ से हम यहाँ से चली गई, तो इधर से चली गई। तो भाई लोग, आज का वीडियो इतना ही, इसी तरह का वीडियो हम फिर मिलेंगे, तब तक के लिए बाय बाय। तो भाई लोग, देख सकते हैं औरत को ढूंढने के लिए आई है, तो औरत किधर जा रही है, उसको बतला देते हैं यहीं से। दिन भर ने, हाँ। वो देखत हस ने, वो गाछ, वह सीधा में ऊपरे चढ़े, ओद्द खाली दिखत है ना, ओद्द सीधे, हाँ। वह जगह चढ़े। और डाँठ दिखत है ने सीधे, गाछ कर ही ने, हाँ, हाँ। सेहे जगह ऊपरे सीधे चढ़े। एक आध घंटा होवत होई? एक आध घंटा नहीं, एखने हमें जा है। दिन भर हुने जाएला, फिर एधिया से आवेला, फिर जाएल, आवेल, जाएल, आवेल, ऐसन करत रहे। हाँ, हेलो। ओए। बिजी ले रे, हमिन कर मतवारी कहाँ निकल जाए, खोजा तू के। अरे, हमिन कर मतवारी कहाँ निकल जाए है, कल से, रात से। वो दिमाग के रे, रात खन 12-1 बजे। वो मक्का जैसे दिखत है नहीं? हाँ। वो जगह स्टार्ट हला कोनी। अब कहाँ है, खोजा के मिलते ना। ये दिन खोजा हूँ। ठीक रहा के करत है। इज्जत से जाने, ये डांटुली जगह से घुसेगा तो कैसे? नहीं, मंडप जगह से उने जाबे नहीं, डांट दने, उहेले होते, इन्हें वथी होते। डबल स्पीड चाहे जाली, का करे तू? हाँ, डबल स्पीड। डबल स्पीड आएला। डराल डब्बाल कि कोई घरों में गात कि मारे होत हैं कि दूरा के लथात हैं कि इहो जगह नू इसने कहेला। दो जन जो बुढ़िया मन कुदात रहन खने आगे जो घुस रहो वहाँ थे। झूठो कर असन कहे, जान ले, ओकर दिमाग अति हो जाए। देख, इतना जल्दी हियाँ चिल्ला लग फटाकपुर से। जल्दी है, वो तो 1 घंटा से बगरा हो जाते। 1 घंटा से बगरा होते। तो वो कहाँ ने कहाँ चल जाए का? ढेर देरी 1 घंटा नहीं होते ही, आवेल, आवेल और जाले। ढेर देरी। डबल देरी तक में तो लो जगह चढ़ला, कोहे जगह नो, मक्के जैसे दिखा से नहीं, हाँ। से जगह चढ़ला। तो इजा से जाए किनार किनार वो डांडे रोड जाने, फिर उन मंडप से उन्हें डांड दे, उन्हें पार होबे, उन्हें कठर दने। कठर दने आगे पार होबे, फिर उन्हें से उन्हें डांड है, उन्हें से देखबे न, गोल करते हुई। अगर कोई भी व्यक्ति को इस माँ के बारे में पता चलता है तो इस नंबर पर फ़ोन करना और उसका किसी तरह संपर्क कराने का प्रयास करेंगे। तो भाई लोग ज़रूर इस माँ के बारे में फ़ोन करके एक दूसरे को वीडियो को शेयर कर देना, ताकि सही सलामत घर वापस लौट सके माँ। तो भाई लोग, ये ढूंढने के लिए आया था और चले जा रहा है, तो वो निकल चुका है। देखिए, इधर से रास्ता बतला दीजिए, वो जा रहा है, तो बने रहिए।